अचो भगवान जे मथुरावास को ब्रजवास तक भगवान जी थोड़ी थोड़ी लीला संगीत में हिकिड़े नए अंदाज में भगवान जे प्रेम में। सभिनि को पहिरियों भगवान मथुरा में प्रकट थिया, भगवान अवतार वरतो ऐं सभिनि ते करुणा कृपा कई, भगवान प्रकट थिया त हिकु बार ताड़ियूं त वजायो जोर सां। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। हरि गोकुल में आए मन हर्षित होता जाए, मन गदगद होता जाए, मन पुलकित होता जाए, मेरे हरि गोकुल में आए। खुल गए ताले सारे, खुल गए ताले सारे, सो गए सिपाही सारे, सो गए सिपाही सारे, मेरे हरि गोकुल में आए, मेरे हरि गोकुल में आए, टुकनी में पांव पधारे। भगवान सभिनि को पहिरियों न रथ ते यात्रा कई आहे, न घोड़े ते यात्रा कई आहे, न हाथीअ ते यात्रा कई आहे, टुकनीअ में वेठा आहिनि भगवान, न सिंहासन ते वेठा आहिनि। आहा। ऐं भगवान यमुना पार वसुदेव बाबा उन्हनि खे करे रहिया आहिनि। यमुना महारानी उन्हनि जी धर्म पत्नी चए थी स्वामी आया आहिनि, चरण त छुआ उन जा, लेकिन लज थी अचे, छो चई दाढ़ी वाला ससुर जी वरी विच में था अचनि। तरी भगवान चरण हेठ कया, यमुना जी खे चरण प्रक्षालन करण जो मौको मिलियो, यमुना मैया ॿिनि भागनि में बढ़जी वई। आहा। हो टुकनी में शाम पधारे, शाम पधारे, हो टुकनी में शाम पधारे, यमुना को चरण छुआए, हो यमुना को चरण छुआए, हो मेरे हरि गोकुल में आए, हरि गोकुल में आए, मन हर्षित होता जाए, मन गद गद होता जाए, हो मन पुलकित होता जाए, मेरे हरि गोकुल में आए। वसुदेव बाबा कृष्ण कन्हैया लाल खे खणी उते छॾे करे ऐं तो जस्ट बॉर्न बेबी असांजी अंबे माता उनजी भगिनी उनखे खणी हलिया। हेॾे जॾहिं नंद बाबा जी भेण ॾिठो सुनंदा बुआ कि यशोदा मैया जे बगल में नीरी नीरी मणी कहिड़ी थी चमके भाई। हाँ, असांजे श्री कृष्ण खे कालो कलूटो कंदा आहिनि, कारे तय वांगुरु मूंखे सुठो न लॻंदो आहे। असांजे नीलमणी चयो वियो आहे त ईअं थोरी हूंदो भॻवानु, एॾो ईअं कारो हूंदो ॿुधायो। चवनि था उनजे रंग खे ॾिसी त उहो रंग जेको आहे अजगैबी आहे, अहिड़ो रंग ई कोन्हे। तरी जेमहिल सुनंदा बुआ ॾिठो थाली वॼाए करे छा चवण लॻी, है गयो है गयो है गयो, अरे का है गयो, ते यशोदा को लालो है गयो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। पोइ त सॼी गोकुल उमड़ी घुमड़ी आई, सब पंहिंजा घर द्वार बिना तालो लगाए अची आ ऐं सब नची ॻाइण ऐं यशोदा मैया नंद बाबा खे वाधायूं ॾियण लॻा। छा ॾियण लॻा? अॼु भगवान खे दुआऊं मिली रहियूं, जेके सभिनि खे बेड़ो पार कंदा आहिनि, प्रार्थनाऊं अरदासूं स्वीकार कंदा आहिनि। अॼु असांजे कृष्ण कन्हैया लाल खे ब्रजवासी अची करे आशीर्वाद था ॾियनि। चओ हरे राम, बोलो वृंदावन की जय, बोलो श्री कृष्ण कन्हैया लाल की जय, बोलो सदगुरु बाबा भगत राम साहिब की जय। श्याम लाला जियो श्याम लाला, श्याम लाला जियो श्याम लाला, श्याम लाला जियो श्याम लाला, श्याम लाला जियो श्याम लाला। ओ पीली तेरी पगड़ी रंग काला, हो पीली तेरी पगड़ी रंग काला, ओ जियो श्याम लाला जियो श्याम लाला, श्याम लाला जियो श्याम लाला। ओ पीली तेरी पगड़ी रंग काला, पीली तेरी पगड़ी रंग काला,
मत रो लाला उहा उहा, मत रो लाला उहा उहा, समझाए सुनंदा बुआ, समझाए सुनंदा बुआ। चर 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 चले पलना, चर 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 चले पलना, चर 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 चले पलना, चर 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 चले पलना। ब्रिजवासी कहे जियो ललना, ब्रिजवासी कहे जियो ललवा। ओ जियो श्याम लाला, जियो श्याम लाला, जियो श्याम लाला, जियो श्याम लाला। पीली पीली पगड़ी रंग काला, ओ पीली तेरी पगड़ी रंग काला, ओ पीली तेरी पगड़ी रंग काला, पीली तेरी पगड़ी रंग काला। ऐं जीअं भॻवान उते थोड़ा सा वॾा थिया, आहा जेॾी महिल ठुमक ठुमक करे हलण लॻा, भोले बाबा समाधि भुलिजी विया। सभु भॻवान जे लीला जो दर्शन करे रहिया आहिनि, आहा बोले रहिया आहिनि। भॻवान मैया का गई, बाबा कां गयो। धीरे धीरे भॻवान ॻाल्हाइण लॻा, कहण लॻे मोहन मैया मैया, पिता नंद सो बाबा बाबा, अरु हल धर सो भैया। कॾहिं लिखी था पवन, यशोदा मैया ॻोल्हे थी, केॾी महिल यशोदा मैया लिखी थी पए त कन्हैया था ॻोल्हनि। कॾहिं कन्हैया अहिड़ी जॻह ते लिखी पिया यशोदा मैया ॻोल्हे ई न सघे। चओ हरे राम। एॾा चालाक भॻवान, ईअं पेर दबाए दबाए यशोदा मैया जे पोइ हलण लॻा। एॾी सावधानीअ सां यशोदा मैया 5 मिंट घुमंदी रही, पतो ई न पियो मुंहिंजे पोयों थो अचे। चओ हरे राम। छा चवण लॻी? बड़ा नटखट है रे कृष्ण कन्हैया, क्या करे यशोदा मैया। हाय बड़ा नटखट है ये कृष्ण कन्हैया, क्या करे यशोदा मैया। हाय बड़ा नटखट है ये कृष्ण कन्हैया, क्या करे यशोदा मैया। ढूंढे रे अखियां उसे चहूं ओ, ढूंढे रे अखियां उसे चहूं ओ, जाने कहाँ छिप गया नंद किशोर। ढूंढे रे अखियां उसे चहूं ओ, जाने कहाँ छिप गया नंद किशोर। धूप जगत है रे ममता है छैया, क्या करे यशोदा मैया। है बड़ा नटखट है रे कृष्ण कन्हैया, थोड़ो इको हल्को। करे यशोदा मैया। आहा भगवान जॾहिं अहिड़ी लीलाऊं करण लॻा, धीरे धीरे भगवान पोइ छा कयो, ग्वाल मंडलनि जी सभु ग्वाल बाल सखा मंडली ठाहे करे ऐं भगवान माखन चोरी करण लॻा। पहिरियों घर में ई चोरी कई, वरी भगवान ग्वाल बाल वठी करे घर घर में जॾहिं चोरी करण लॻा त पोइ शिकायत खणी करे यशोदा मैया वटि सभु गोपियूं आयूं। छा चवण लॻियूं, यशोदा मैया तेरा कन्हैया जरा भी बाज न आए, इसे क्या हो गया है, इसे क्या हो गया है। यशोदा मैया तेरा कन्हैया जरा भी बाज न आए, इसे क्या हो गया है, इसे क्या हो गया है। किसी का माखन किसी की निंदिया, किसी का माखन किसी की निंदिया, किसी का चैन चुराए, इसे क्या हो गया है, इसे क्या हो गया है। किसी का माखन
किसी की निंदिया किसी का चैन चुराए, इसे क्या हो गया है, इसे क्या हो गया है। बोलो माखन चोर नंदलाल की जय हो, बोलो श्री प्रेम अवतार भगवान की जय हो। माखन नहीं क्या इसके माखन नहीं क्या इसके, काहे सखा संग है ये डोलता। छीके पे टंगी है मटकी, छीके पे टंगी है मटकी, फिर भी निगोड़ा नहीं छोड़ता। आप भी खाए सबको खिलाए, आप भी खाए सबको खिलाए, और हमें ये सताए, इसे क्या हो गया है, इसे क्या हो गया है। यशोदा मैया तेरा कन्हैया जरा भी बाज न आए, इसे क्या हो गया है, इसे क्या हो गया है। किसी की निंदिया किसी का माखन, किसी का चैन चुराए, इसे क्या हो गया है, इसे क्या हो गया है, इसे क्या हो गया है, इसे क्या हो गया है। जरी सब शिकायतूं खणी पहुती, यशोदा मैया कन पकड़ियो श्री कृष्ण भगवान जो। आहा चवण लगी छोड़े अदांतात्मा, ये सब छाती चवन गोपियूं भगवान हथ पोइते करे बीठा, सब जी लबार तई मैया एक नंबर जी कोड़ी तई। अच्छा तू ही राजा हरिश्चंद्र सच्चो आ, चो हरि राम। यशोदा मैया चहती पई, सुन ले कान्हा अपनी करतूते बारी बारी, ताने देते हैं मुझको गोकुल के नर नारी। प्यारे गोपाल सुन ले कान्हा अपनी करतूते बारी बारी, ताने देते हैं मुझको गोकुल के नर नारी। माखन चुरा के मटकी खोल देता है, पकड़ा जाए तो मीठी गाली देता है। भगवान जवाबता जन ॾिसो केॾो सुंदर जवाबता जन। अरे मैया तू न जाने बड़ी भोली भाली है, मैया तू न जाने बड़ी भोली भाली है, मेरी जो चुगली करती ये मन की काली है, मेरी जो चुगली करती वो मन की गाली है। ओ मैया प्यारी मैया, माखन दिखा के ये मुझे बुलाती है। आजा आजा खाना माखन खाएगो, हाँ माखन दिखा के ये मुझे बुलाती है। फिर अपने घर का सारा काम कराती है, झाड़ू लगा बर्तन मंजवाती है। गोकुल के लोगों का सबका कहना है, हरि बोल। माखन का चोर ये तेरा गाना है, चोरी करके करता बहाना है। गोकुल के लोगों का सबका कहना है। आहा जो थोड़ो सो यशोदा मैया डांटे तो भागवत में लिखियल आहे उन जो ही हृदय भरजी ईंदो। सब गोपी चवंदी ॾिस यशोदा शिकायत सां कंप्लेन दर्ज करण आयूं, एक्शन वठण जे लाइ थोड़ी आयूं। तू केवल ॿुध ऐं असां हिनखे ॾिसंदी रहियूं भोले बाबा खे, बाक़ी हिनखे डांटजा न, ॾिस तोखे असांजी कसम अथई। यशोदा मैया सम्झी वई सभु मुंहिंजे कृष्ण सां ॾाढो प्रेम कंदियूं। आहा हे झूठ मूड़ जी शिकायत खणी थी अचनि, जे हिनखे ॾिसूं जेतिरी देरि शिकायत कंदासीं ओतिरी देरि दर्शन थींदो। चओ हरे राम। हाणे हिकु ॾींहुं भॻवान कननि सां ॿुधो मधुमंगल जे पाड़े में कंहिंजी शादी थी थिए पई।
वरी भगवान ॿुधो श्रीदामा जे पड़ोस में कंहिंजी शादी थी आहे, चओ हरि राम। वरी टे ॾींहं भगवान ॿुधो स्तोक कृष्ण जेको आहे, छोटे कृष्ण, हिकिड़ो भगवान खां नंढो कृष्ण बि, हुनजो नालो स्तोक कृष्ण, उन जे मोहल्ले में बि शादी थी रही आहे। भगवान ये मुंहुं सुजाए करे अची वेही रहिया। अरे छा थियो लाला, मुंहुं होॾे फेरे छॾियो। यशोदा मैया पुछे थी, अरे लाला कोई नाराज़ आहे, चोट लॻी वई, कंहिं डांटे छॾियो? चई इन जी परवाह थोड़ी आहे, त मूंखे त तोसां शिकायत आहे। मूंसां? मां छा कयो? चई तोखे पंहिंजे पुट जो ख़्यालु कोन्हे। ॾिस हुन पाड़े में शादी थी थिए, हिन पाड़े में शादी थी थिए, मधुमंगल जे पाड़े में शादी थी आहे, तोखे ख़्यालु आहे पंहिंजे पुट जो केॾा साल गुज़री आहे? हाणे 2.5 साल जो छोरो। चओ हरे राम। माता खिली करे चवण लॻी, अच्छा अरे कन्हैया तुंहिंजो कहिड़ो रिकॉर्ड सुठो आहे, तोसां केरु शादी कंदो? हाँ कंहिंजी मटकी तो भञे, कंहिंजो मक्खन तो चुराए, तुंहिंजी फाइल ई ॾाढी ख़तरनाक आहे। भगवान चवण लॻा मैया अहिड़ी ॻाल्हि न आहे, तूं पाण मूंखे बदनाम कंदीअ त ॿिया कीअं न कंदा। चओ हरि राम। अरे तोखे पतो कोन्हे, तूं नंढो आहे अञा। ही नंढे वॾे जी ॻाल्हि न आहे, शुभ कम जल्दी कबो आहे, मां ॿुधो आहे सत्संग में। चओ हरि राम। अरे त तोखे पतो आहे न्याणी ॾिसण जे लाइ जुती घिसी वेंदी आहे, गुण मिलाइणा पवंदा आहिनि, 36 बायोडाटा छपाइणो पवंदो आहे, तॾहिं वञी करे रिश्तो थींदो आहे। चई मैया उहा चिंता ई न कर, उहो सभु मां कार्यक्रम करे रखियो आहे। छोरा 2.5 साल जो तूं छा कयो आहे? कहिड़ी छोकिरी ॾिठी अथई? भगवान शर्माइण लॻा, चिपकी पिया मैया सां। चवनि था मैया मां ॾिसी वरिती। अरे कहिड़ी ॿुधाए त सही। धीरे सां चवण लॻा नंद बाबा न आहे, कीर्ति मैया। अरे छोरा राधा रानी जी ॻाल्हि तो करें, पोइ त ये छुई मुईअ वांगुरु शर्माइजी आहे भगवान। यशोदा मैया खिलण लॻी, अरे वञण ॾे छॾ। छो? कीअं तोखां 1 साल वॾी आहे, तूं शादी कीअं कंदे? भगवान थोड़ो ॾाढो गहरो थी करे सोचण लॻा। चई वो 1 साल वॾी आहे। चई मैया ॾिस तूं सगाई कराए छॾ। पोइ? चई 1 साल मां इंतज़ार तो कयां शादीअ जे लाइ, 1 साल पोइ कराइजां शादी। पोइ? चई मां वॾो थी वेंदुमि। चई वाह वाह, तूं वॾो थी वेंदी, राधा उते ई बीठी हूंदी। चओ हरि राम। सही त चवनि था भगवान त काल मूर्त आहिनि, हाँ आउट ऑफ द टाइम। टाइम भगवान जी मुठीअ में आहे, टाइम खे भगवान मुठीअ में रखियो आहे। कालातीत गोपाल सहस्त्र नाम में भगवान जो नालो आहे। तॾहिं भगवान छा था चवनि पिया? राधिका गोरी से बिरज की छोरी से मैया करा दे मेरो ब्याह। राधिका गोरी से बिरज की छोरी से मैया करा दे मेरो ब्याह। लाला अभी तू छोटा है, नजर का खोटा है, कैसे करा दूं तेरो ब्याह। अभी तू छोटा है, हरि बोल, नजर का खोटा है, कैसे करा दूं तेरो ब्याह। भगवान चवनि तूं शादी समझे, मूंखे पंहिंजो स्वार्थ पियो आहे, शादीअ जो कोई शौक़ु आहे मूंखे? अच्छा त छाजे करे तो करे? मूंखे त तुंहिंजी चिंता आहे। हा तुंहिंजी सेवा करण जे लाइ बहुरिया वठी ईंदुमि। वाह वाह, बलहार वञा, छा थो सोचे तूं? भगवान चवनि था चंदन की चौकी पर मैया तुझको बैठाऊं। चंदन की चौकी पर मैया तुझको बैठाऊं। अपने राधा से मैं फिर चरण तेरे दबवाऊं। अपने राधा से मैं चरण तेरे दबवाऊं। और भोजन में बनवाऊंगा 56 प्रकार के राधिका। हरि बोल। बिरज की छोरी से मैया करा दे मेरो ब्याह। बोलो राधा रानी सरकार की जय हो। छोटे छोटे कन्हैया की जय हो। छोटी सी दुल्हनिया जब अंगना में डोलेगी। छोटी सी दुल्हनिया जब अंगना में डोलेगी।
तेरे सामने मैया वो घूंघट ना खोलेगी। तेरे सामने मैया वो घूंघट ना खोलेगी। एतिरे में दाऊ जी अची विया। दाऊ जी बलराम जी चवंदा दाऊ जी तूं ओॾे चौखट ते वञी वे। छो भाई? हा अरे बहुरानिया तुंहिंजी नंढी भाभी आहे हुनजो स्वागत न कंदे? राधा रानी दी तोखो लज न कंदी साम्हूं अची वेहंदे वीचारी? तंहिंजे करे तूं साम्हूं हली करे स्वागत कर। चओ हरे राम। दाऊ जी खिलन था लाला अञा तुंहिंजी दुल्हनिया अचे त सही, पहिरीं छो थो विहारे मूंखे होॾे? हरे राम। दाऊ से जाए कहो बैठेंगे द्वार पे राधिका। छोरी से बिरज की छोरी से मैया करा दूं तेरो ब्याह। आहा एड़ी भगवान नित्य नई नई लीलाऊं था कनि। हरि अनंत हरि कथा अनंता। एक ॾींहुं भगवान चयो मैया में गैया चराऊंगो। ऐं भगवान अञा 3 साल जा बि न थिया। यशोदा मैया चए थी तूं गायनि खे चराईंदे या गायूं तोखे सैर सपाटो कराईंदी सिंगनि ते विहारे करे। छोरा पंहिंजी उमिरि त ॾिस। तॾहिं पहिरियों भगवान नंढा नंढा बछड़ा ऐं बछड़ियूं उहे खणी करे निकिता आहिनि। इहो भागवत में जेकी कथा लिखियल आहे इन ई भाव ते मृदुल कृष्ण शास्त्री जन गायो। छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटो सो मेरो मदन गोपाल। अरे घास खावे गैया दूध पीवे ग्वाल। घास खावे गैया दूध पीवे ग्वाल। मक्खन खाए मेरो मदन गोपाल। मक्खन खाए मेरो मदन गोपाल। अरे आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल। आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल। बीच में नाचे मेरो मदन गोपाल। बीच में नाचे मेरो मदन गोपाल। आहा ठुमक ठुमक नाचे मेरो मदन गोपाल। ओ ठुमक ठुमक नाचे मेरो मदन गोपाल। आहा छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल। छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल। छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटो सो मेरो मदन गोपाल। ॾिसो भगवान पहिरियों एतिरा नंढा भगवान बछड़ा बछड़ी चराया। वरी जॾहिं भगवान वृंदावन में आया तॾहिं ॿुधर जे ॾींहुं कार्तिक महीने में शुक्ल पक्ष में अष्टमी तिथि जेके चइबो आहे गोपाष्टमी उन ते भगवान गौचारण कयो आहे। ऐं जीअं गायूं खणी करे निकिता आहिनि भगवान जो नालो पइजी वियो। बोलो गोपाल भगवान की। अष्टमी तिथि गोपाष्टमी उन में ई असांजा जसमत पाप भी श्री गोपी चंद भी अवतार वठी आया अष्टमी ते। चओ हरे राम। त अष्टमी ते भगवान गायूं चराए करे गोपाल बणिजी विया। त सदाखू आहिनि। तॾहिं यमुना जी जे किनारे विया। आहा केॾो आनंद छाइजी वियो। ग्वाल बाल सभिनि मिठी मुरली था वॼाइनि। वृक्ष झुकजी था वञनि। कोयल कूकू करण भुलिजी थी वञे। यमुना किनारे धेनु चरावे माधव मदन मुरारी। माधव मदन मुरारी। यमुना किनारे धेनु चरावे माधव मदन मुरारी। माधव मदन मुरारी। हो मधुर मुरलिया हाँ मधुर मुरलिया जपी बजावे हर ले सुध बुध सारी। आह हर ले सुध बुध सारी। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है। नंदलाला हरि का प्यारा नाम है। गोपाला हरि का प्यारा नाम है। नंदलाला हरि का प्यारा नाम है।
श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। बोलो गोपाल नंद लाल की जय हो। भगवान जो श्रृंगार किए, मोर मुकुट श्री गलबन माला, केसर तिलक लगावे, केसर तिलक लगावे। मोर मुकुट श्री गलगल माला, केसर तिलक लगावे, केसर तिलक लगावे। वृंदावन की कुंज गलन में सबको नाच नचाए, ओह सबको नाच नचाए। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा मन भजले हरि का प्यारा नाम है। ओ जय नंद लाला जय गोपाला, जय नंद लाला सभी चौक जय नंद लाला जय गोपाला, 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 जय नंद लाला जय गोपाला। जय नंद लाला जय गोपाला। हिकिड़े माण्हूअ जी नरक यात्रा पई थिए, ध्यानु ॾिजो, नरक पियो वञे, अहिड़ा पाप क्या आहिनि। लेकिन जीअं ई वियो नरक त उते जेके हिसाब किताब हुया न उहे पलटजी विया। चयूं हिन जो हिकु बि नरक बाक़ी न आहे। यमदूत हैरान थी विया त साईं हिन जा हिसाब किताब ॾिसी त असां हिनखे वठी आयासीं। चओ हरि राम। तॾहिं धर्मराज चवण लॻा तव्हां सूक्ष्म ॻाल्हि ॾे ध्यानु न ॾिनो आहे। कहिड़ी जातों हे गुज़रियो आहे, अंत समय में हिकिड़ी जॻह कीर्तन पियो हले, गोविंद गोपाल जी धुनी पई लॻे, हिन जे कन में उहो नालो हलियो ऐं होठनि ते आवाज़ बि न आई, मन में स्फुरित थियो त गोविंद गोपाल की जय। बसि एतिरो चवण में हिन जा सभई नरक कटिजी आहिनि, हिन जी सदगति थी चुकी आहे। बोलो हरि नाम भगवान की। त सोचो अहिड़े दूर खां कोई अगरि वञे भीतर, अगरि उनजो मानसिक सिमरन बि थी थो वञे त एॾो लाभ आहे। त संगत में तव्हां जीअं मिली करे कीर्तन था कयो त असांजा केतिरा लाभ थींदा, केॾो आनंद थींदो। भगवान धीरे धीरे गौचारण कयो। भगवान गोपिन खे ब्रह्म ज्ञानी ॾिसी उन्हनि खे परम प्रेम उन्हनि जो हृदय में ॾिसी करे भगवान उन्हनि सां रास कई। रास याने रस जो नालो रास आहे, नचण जो नालो रास न आहे। नृत्य त कयो आहे भगवान, लेकिन रसो वैस भगवान जो नालो आहे रस राज। चओ हरि राम। पहिरियों गोपियूं आयूं ऐं कृष्ण कन्हैया खे चवण लॻियूं भाई सांवरिया मुरली बजा, मैं तो झांझर झनकाऊंगी। ओ मैं तो झांझर झनकाऊंगी। हाँ मैं तो नाचूंगी, हाँ मैं तो नाचूंगी, नाचूंगी संग थारे ताने नचाऊंगी। मैं तो नाचूंगी संग थारे हे हरि ताने नचाऊंगी। आहा हरि बोलो रास बिहारी भगवान की। आज हमारी जीवन की
पहली सुलझ गई। आज हमारे जीवन की पहली सुलझ है गई। जी थारे पीतांबर सो, थारे पीतांबर सो चुनरी उलझ गई। थारे पीतांबर सो चुनरी उलझ गई। जन्म जन्म में अब तो हाथों से प्रीति निभाऊंगी। ओ जन्म जन्म अब तो मैं हरि बोल। तो से प्रीति निभाऊंगी। ओ सांवरिया मुरली बजा, झांझर झनकाऊंगी। ओ सांवरिया मुरली बजा, झांझर झनकाऊंगी। आहा राधे कृष्ण राधे, राधे राधे कृष्ण राधे, राधे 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 श्याम। राधे गोविंद राधे, राधे गोपाल राधे, राधे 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 श्याम। राधे कृष्ण राधे, राधे कृष्ण राधे, राधे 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 श्याम। श्री राधे राधे कृष्ण राधे, राधे गोविंद राधे, राधे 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 श्याम। आहा गोपिन के भगवान ॾिठो त गोपिन जो जेको प्रेम आहे इहो ऋषि मुनिन खे उल्लंघन करे वा हा न। इनखे मोह जे नज़र सां न संत चवंदा आहिनि गीता रूपी चश्मो पाए करे पोइ महाराज जी कथा ॿुधणु खपे। यादि रखिजो गीता का चश्मा पहन कर भगवान के रास महाराज की चीरहरण की ये कथाएं सुननी चाहिए। पहिरियों गीता पोइ भागवत, तॾहिं भगवान जी लीला सम्झ में ईंदी। तॾहिं भगवान उन्हनि खे प्रेम जो अधिकारी ॾिसी करे महारास कई। रास रचो है, रास रचो है, यमुना के नारे महारास रचो है। हरि बोल। रास रचो है, रास रचो है, यमुना के नारे महारास रचो है। है जी रास रचो है, रास रचो है, यमुना के नारे महारास रचो है। ओ रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे महारास रचो है। ब्रह्मा नाचे शिव जी नाचे, नाचे भक्त संग। ब्रह्मा नाच शिव जी नाचे, नाचे भक्त संग। ब्रह्मा नाचे शिव जी नाचे, नाचे भक्त संग। ब्रह्मा नाच शिव जी नाचे, नाचे भक्त संग। राधा नाचे कृष्ण नाचे, नाचे गोपी संग। राधा नाच कृष्ण नाचे, नाचे गोपी संग। राधा नाचे कृष्ण नाचे, नाचे गोपी संग। राधा नाच कृष्ण नाचे, नाचे गोपी संग। ओ गंगा नाचे यमुना नाचे, नाचे सरयू संग। गंगा नाचे यमुना नाचे, नाचे सरयू संग। मन मेरा बन गयो सखी जी पावन वृंदावन वन। रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे महारास रचो है। रास रचो है, रास रचो है, यमुना किनारे महारास रचो है। ओ यमुना किनारे महारास रचो है। ओ यमुना किनारे महारास रचो है। यमुना किनारे महारास रचो है। ओ यमुना किनारे महारास रचो है। इन तरह भगवान जॾहिं उन्हनि खे रास जो महारास जो अमृत ॾिनो, पर भगवान ॾिठो कि इन्हनि खे प्रेम त मिली चुको आहे, हाणे हिननि जी विरह भक्ति थियणु बाक़ी आहे। छो जो हिकिड़े भक्त जी असां कथा पढ़ी आहे, उन सां भगवान रोज़ अची करे वेहंदा, जीअं कुंभन दास सां वेहंदा न, ॻाल्हाईंदा अची रोज़ मिलंदा, त उन्हनि चयो रोई करे, प्रभु तव्हांजी केॾी कृपा आहे कि तव्हां रोज़ असां सां मिलो था, दर्शन था जो ॻाल्हायो था, गॾु वेही करे रोटी था खाओ। लेकिन प्रभु मां हिकिड़ी वेनती कयां, कहिड़ी, हाणे मूंखे तव्हां विरह भक्तिअ जो आनंद ॾियो। छो जो ही अमृत त अनंत युगनि ताईं बि घटि आहे, लेकिन विरह त रस मां चखियो ई न आहे। उहो जेके गोपियूं रोअंदियूं हुयूं, जेके भक्त रोअंदा आहिनि तव्हांजे यादि में, उहो बि त मूंखे रस मिले, अहिड़ा भक्त बि थी आहिनि। महाराज कुंभन दास वटि अची भगवान जी गोद में वेही रहंदा, जीअं नंढो बाल शिशु रूप में।
हिकु ॾींहुं कथा पिया कनि त भॻवानु अची करे बाल गोपाल वेही रहिया। कुंभनदास चयो ॾिसो भॻवानु, तव्हां असांजा भॻवानु आहियो, असां तव्हांजा भक्त आहियूं, पंहिंजी ॻाल्हि आहे, हिसाबु किताबु पासे रखो, लेकिन जेॾी महिल कथा हले न, कीर्तन हले त तव्हां असांखे परेशान न कंदा कयो। अरे त मुंहिंजी कथा त हले थी, भॻवानु चवनि था मां त तव्हांखे मिलां थो, चई उहो सभु सरकार ठीकु आहे, पर तव्हांखे हिकिड़ी जानकारी ॾियूं, कहिड़ी, तव्हां खां वधीक असांखे तव्हांजी कथा प्यारी आहे। इहो भाव अगरि असां में तव्हां में अची वञे महाराज, ओहो बेड़ो पार थी वञे। असां छा चाहींदा आहियूं, भॻवानु कीअं मिलंदो? कोई बि न चवंदो आहे त कथा कीअं मिलंदी, कीर्तन कीअं मिलंदो, भॻवान जी भक्ति कीअं मिलंदी, सिधो भॻवान जो दर्शन, एॾी लंबी छलांग। और कुंभनदास चवनि था वञो, हिन महिल परेशान न कयो, तव्हांजी कथा थी हले। हा हा, तॾहिं भॻवानु 100 सालनि तक, 100 साल खां बि वधीक गोपियुनि खे विरह भक्ति ॾिनी। ऐं जॾहिं उद्धव जी महाराज आया त राधा रानी उद्धव जी खे बांसुरी थी ॾे, त उद्धव ही बांसुरी खणी वञ। श्याम सुंदर जॾहिं बि विया आहिनि न, केॾा साल थी विया आहिनि, मूंखे पतो आहे उन्हनि मुरली न वॼाई आहे। यशोदा मैया एतिरी मटकी खणी थी अचे मखण जी, ऐं चए थी मुंहिंजे कृष्ण खे ॾिजां। छो, हिकु बार मटकियूं भञी छॾी हुई त उनखे मां एतिरे मटकी भॼण जे करे रसीअ सां ॿधी छॾियो, पेट ते निशान पइजी विया, गुरु जी नालो ॾिनो दामोदर। तंहिंजे करे मूंखे बि ख़बर आहे जॾहिं खां वियो आहे उन मखन चखियो बि न हूंदो। चइजांसि यशोदा तुंहिंजे लाइ ताज़ो मखन पद्म गंगा गांइ जो तोखे कढी करे ॾिनो आहे, कृष्ण खाइजां। उद्धव जी भॻवान खे चई आया मां शाम जो पहुचां थो, ऐं 6 महीना उते वृंदावन में सुध बुध भुलिजी आहे। तॾहिं उन्हनि खे गोपी भाव मिलियो, तॾहिं गोपियूं आयूं। गोपियूं चवनि थियूं हे उद्धव, असांजे तरफ़ों बि श्री कृष्ण खे तूं भेंट ॾिजां। कहिड़ी भेंट ॾिजां? चई असांजे लाइ त हीअ ॾाढी नंढी भेंट आहे, तुच्छ आहे, पर असांजे कृष्ण जे आहा नज़र में इन खां वॾी कोई भेंट कोन्हे। कहिड़ी भेंट हुई? ऊधो इन अखियों, ऊधो इन असुवन को हरि सम्मुख ले जा। ऊधो इन असुवन को हरि सम्मुख ले जा। पूछे हरि कुशल तो चरणों में दियो चढ़ा। पूछे हरि कुशल तो चरणों में दियो चढ़ा। कहियो जी लो प्रेम का ये तुच्छ नजराना। कहियो जी लो प्रेम का ये तुच्छ नजराना। ऐ ऊधो हमें ज्ञान की, ऐ ऊधो हमें ज्ञान की पोथी न सुनाना। हम प्रेम दीवानी है, वो प्रेम दीवाना। हम प्रेम दीवानी है, वो प्रेम दीवाना। बोलो गोपी वल्लभ भगवान की जय। इन करे श्याम सुंदर भगवान चवनि था त हे उद्धव गोपियुनि जो प्रेम ॾिस। इन करे मूंखे गोपी वल्लभ नालो ॾाढो पसंदि ईंदो आहे, इहो प्यारो लॻंदो आहे ॾाढो। कोई मूंखे गोपी वल्लभ चवंदो आहे त मुंहिंजा नेत्र सजल थी वेंदा आहिनि, मूंखे गोपियुनि जी यादि अची वेंदी आहे, उनजे प्रेम में मां लीन थी वेंदो आहियां। चओ हरे राम। जय श्री कृष्ण। ऐसे और भजन एवं गुरबानी को श्रवण करने के लिए हमारे YouTube चैनल बाबा भगत राम चकरभाटा को सब्सक्राइब, लाइक एवं शेयर करें।